सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सोशल साइट एक्स पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के फॉलोअर के संख्या रिकॉर्ड 10 करोड़ पहुंच गेला। उत्तर प्रदेश समेत आउ दूसरो राज्य में बीजेपी के चल रहल हे समीक्षा बैठक। पटना कॉमर्स कॉलेज के सभागार में आयोजित कैल गेल डॉक्टर राम प्रसाद सिंह अंतर्राष्ट्रीय सम्मान समारोह, जेकरा में केंद्रीय मंत्री जीतन मांझी और नेपाल के पूर्व मंत्री भरत शाह भी होलन उपस्थित। झारखंड में जदयू सरजू राय के पार्टी के साथे मिलके लड़त चुनाव। 46 बच्छर बाद पुरी स्थित जगन्नाथ मंदिर के रत्न भंडारा खोलल गए। न रहलन मगही के जानल मानल साहित्यकार रमरतिया के लिखताहर बाबूलाल मधुकर, उनकरा नमन। किशनगंज के एनएच 27 पर स्कॉर्पियो के भिड़ंत ट्रक से हो गए, जेकरा में 5 आदमी के हो गए मौत। प्रशिक्षु आईएएस पूजा खंडकर के लाल बत्ती वाला कार आखिरकार पुलिस कैलक जब्त। कुपवाड़ा में 3 गो आतंकी ढेर हो गए। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति ट्रंप पर जानलेवा हमला, राइफल के गोली ट्रंप के कान के रगड़ई निकल गए। जो बाइडेन समेत दुनिया के बड़गर नेता कैलन हमला के निंदा। केपी शर्मा ओली नेपाल के नया प्रधानमंत्री नियुक्त कैल गेलन, आज ले सकहत शपथ। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान और उनकर बीवी के भ्रष्टाचार मामला में हिरासत में लेके जेल भेज देवल गेल। 21 जुलाई से गया जंक्शन से खुलत सावन मेला special MEMU rail. Tekari SDO Sujit Kumar के जान से मारे के धमकी के बाद गया सेंट्रल जेल में कैल गेल छापेमारी, बाकी कोई आपत्तिजनक सामान बरामद न कैल गेल। पहले के लेडी एल्गिन और आज के प्रभावती अस्पताल के नया भवन बन के हो गया है तैयार। और अब कुछ खेल के समाचार। भारत अंतिम टी20 मैच में जिम्बाब्वे के 42 रन से हरा के सीरीज पर 4-1 से कब्जा जमा लेलक। विंबलडन के फाइनल अल्फाराज जोकोविच के 6-2 6-2 7-6 से हरा के जीत लेलक। कोपा कप में कनाडा के 4-3 से हरा के उरेग्वे तीसरा स्थान पौलक। गया कॉलेज खेल परिषद में गया जिला स्तरीय एथलेटिक्स प्रतियोगिता के आयोजन कैल गेल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि झमाझम बारिश लेल आदमी सभे के 4-5 दिन आओ इंतजार करे पड़त। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।